अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेहरान टीवी न्यूज़ में भले कार आऊं आहियां पेरिया गुल सबका पेर एक नज़र हेडलाइंस ते। पेशावर हाई कोर्ट वेस्ट्रल KPK जी हलफ बाबत दरख्वास्त फैसलो महफूज करजो। चीफ जस्टिस जी सरबराही में दरख्वास्त बुधनी एडिशनल अटॉर्नी जनरल तरफा गवर्नर जी 2 वगे ताईं जी मसरूफियत बाबत आगाही। अदालत दुरियन जे वकील जा दलील मुकम्मल थियण बाद फैसलो महफूज करे वरितो। सुहेल अफरीदी जे वज़ीर आला तौर चूंड के कालादम करार दिनो वञे। JUI तरफा पेशावर हाई कोर्ट में दरख्वास्त में मौक़िफ़ अख्तियार कयो वियो आहे त अली अमीन गंडापुर जे इस्तीफ़ा मंज़ूर नाहे थी ऐं ॿिए वज़ीर आला जी चूंड थी वई आहे। सुहेल अफरीदी जी चूंड जो अमल गैर कानूनी ऐं गैर आईनी आहे। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर जो वॉशिंगटन में अहम मुलाक़ातूं। मोहम्मद औरंगज़ेब जे अमरीका जे नाणे खाते जे आला अमलदारनि सां अहम मुलाक़ात। अमरीकी कंपनियुनि खे तेल, मादनियात, ज़राअत ऐं IT में सीड़पकारी जी दावत। जारी कल पधिराई में चयो वियो आहे त अमरीका सां वापारी मुआहिदे खे अहम अघ भराई करार ॾिनो वियो। रिकॉर्डिंग मंसूबे जा माली मामला जल्द तय करण ते इतफ़ाक़। नाणे वारे वज़ीर पारां टैरिफ बाबत ॻाल्हियुनि जी कामयाबी ते इत्मीनान जो इज़हार। नाणे वारे वज़ीर जी इस्लामी तरक्याती बैंक जे सदर सां बि मुलाक़ात। पोलियो जे ख़ात्मे ऐं तेल फाइनेंसिंग जी सहूलियत में ताउन जारी रखण ते इतफ़ाक़। तालिबान हुकूमत जे पाकिस्तान जे अंदरूनी मामलनि बाबत बयाननि जो नोटिस। परडी खाते जे तर्जुमान चयो आहे त पाकिस्तान खे अंदरूनी ऐं ॿाहिरि जे मामलनि में कंहिं मशवरे जी ज़रूरत नाहे। अफ़गान तर्जुमान अफ़गानिस्तान जे हवाले सां मामलनि ते ध्यानु ॾे। परडी तर्जुमान वधीक चयो आहे त अफ़गानिस्तान पंहिंजी सरज़मीन ॿियनि ख़िलाफ़ दहशतगर्दी लाइ इस्तेमालु थियण न ॾे। उमीद आहे त तालिबान हुकूमत दोहा में आलमी बिरादरी सां कयल वाइदनि ते अमल कंदे। रावलपिंडी जे दहशतगर्दी टोल अदालत अलीमा खान जा ज़मानत न थियण जोगा गिरफ़्तारी वारंट जारी करे छॾिया। बानी PTI जी भेण ख़िलाफ़ सादकाबाद थाणे ते हमले ऐं भनडाह वारे केस जी ॿुधणी। अदालत पारां अलीमा खान जी हाज़िरी खां छूट वारी दरख़्वास्त रद्द। वारंट जारी। केस में अलीमा खान ऐं ॿियनि जवाबदारनि ते फ़र्द ते जुर्म लागू करण जो अमल अॼु मुकमल न थी सघियो। अमरीकी सदर पारां चीन मथां 100 सैकड़ो टैरिफ लॻाइण जे बयान ते चीन जो रद्द अमल साम्हूं अची वियो। चीन चयो आहे त अमरीका सां वापारी जंग में आख़िरी हद ताईं विढ़ण लाइ तयार आहियूं। टैरिफ ऐं वापारी जंगियुनि बाबति चीन जो मौक़िफ़ वाज़े ऐं मुस्तक़िल आहे। जेकॾहिं अव्हां ॻाल्हियूं करण चाहियो था त असांजा दरवाज़ा खुलियल आहिनि। चीन जे तर्जुमान जो वधीक चवणु आहे त अमरीका हिक ई वक़्तु ॻाल्हियुनि जी ख़्वाहिश बि ज़ाहिर करे थो ऐं नई पाबंदियुनि जी धमकी बि ॾिए थो। चीन सां ॻाल्हि ॿोल जो इहो तरीक़ो नाहे। नगर पाकर वेझो धुरियुनि में छेड़ो, बजड़ा कुहाड़ियूं ऐं गोलियूं हणी क़तल। ॻोठ डह खाड़क में पाणी जे तलाउ ते ज़रई आबादी लाइ लिफ्ट मशीनूं लॻाइण तां छेड़ो। 70 सालनि जो मुबारक ऐं 50 वरनि जो रांझो मारिजी विया। 20 खां वधीक माण्हू ज़ख़्मी। थारूशाह वेझो फसल जे भेल तां सोटनि में झेड़ो, नौजवान गोलियूं हणी क़तल। ॻोठ खेर मोहम्मद कुंडराणी उजड़ में मामूली ॻाल्हि तां झेड़े में सचल उजड़ मारिजी वियो। मक़तूल नौजवान जे वालिद हाजन उजड़ चयो आहे त भाइटनि ज़मीन ते गाह करे संदसि पुट खे गोलियूं हणी क़तल कयो आहे। पुलिस जवाबदार गिरफ़्तार न थी करे नोटिस वठी साणनि इंसाफ़ फ़राहम कयो वञे।